आज के ठंडा मोर बबा ह लकड़ी सही पोठ हो गे रहिस रे। भारी ठंडा बाढ़ गे भाई पुरुषोत्तम। हाँ भाई, भारी ठंडा बाढ़े हे। कका ह स्वेटर कंबल नहीं बांटे का रे? मैं का जानव भाई, तैं पार्टी वाले ह जानबे यार। तैं तो कका ह मोर भारी बात मानथे कहच यार। कका ला बोल ना भाई, स्वेटर वेटर दे कका कहिके। मैं अपन कका ल कहत रहें रे, रामातार ला। हत रे सारे फेंकू नहीं तो। ले त अउ कुछु सुना। का सुनाव भाई, आज के ठंडा मोर बबा ह लकड़ी सही पोठ हो गे रहिस रे। त कइसे करे हच रे? का करते भाई, ठंडा के दवाई ल पियाए हों यार। का हे ठंडा के दवाई? ठंडा के दवाई नहीं जानस रे? नहीं जानव भाई। ओही रे कका कंपनी लाल के ला के रखे रहे। त ओला कइसे करे? दू ढक्कन बबा के मुंह म डारे हंव अउ सिगरेट मुंह म घुसेर के माचिस मार दे हंव। फेर का होइस रे? बबा ह सिगरेट ला आगी सुद्धा लील दिसे। ओहो, फेर का होइस भाई? बबा के पेट म आगी धर लिसे। अरे दादा रे, फेर का होइसे? बबा ल गरमिस ना, उठिसे, टंगिया धरिसे, जंगल गइसे, एक ठन सीधा सइघो पेड़ ल काट के धर के ले आइसे। हत रे सारा फेंकू, तोर बबा ह सुघर रेंगे नहीं सकत, तेन ह सइघो पेड़ ल लाय सकही। नानक रहिस रे पेड़ ह, नानक। तैं मोर बबा ल जानथस नहीं रे? तोरो बबा रहिस रे? त सारा तोरे भर बबा रही। का तैं हमला बादर ले गिरे हे कहिथस का रे? कई जगह तो डबरा डिलवा हे त गिरे होही घला कहत रहे। तोर बबा ह का बहादुरी कर डरिस रे? सीता ला रावण ह चुरा के लेगिस ना, त हमर बबा ह राम भगवान ला बताइस, दही डहर गइस हे कहिके। चल रे सारा, नहीं जानही तइसे फेंकत हस। लीला म रे, लीला म। लीला होत रहे ना, त मोर बबा ह आगू म बइठे रहे। ओतकेच बेर राम भगवान ह पूछिस, "कोन चोराइस हे?" कहिके। मोर बबा सट ले खड़ा होके, "मैं जानत हंव" कहिके बता दिस। फेर का होइस रे? फेर का होतिस, मोर बबा ल कुचर कुचर के मारिन। अच्छा मारे सारा लपरहा ला। आज के गोठ बात म भारी मजा आइस ना? हाँ भाई, भारी मजा आइस। त संगवारी हो, आप मन ला मजा आइस कि नहीं, जरूर कमेंट्स म बताओ।